JTN न्यूज़ करमपुर जी स्क्रीन ता करमपुर मां अज जी आम खबर। जी नाज़रीन, करमपुर मां अवां सां आम खबर जी आगाही शेयर कंदा हलूं त 18 ॾींहं अॻु हथियारबंदनि हथां अगवा थियल करमपुर जे ॻोठ अंबल खान जाफ़री रवासी नौजवान नेमतुल्ला जाफ़री ऐं असगर अली जाफ़री हिफ़ाज़त बाज़ियाब थी घर पहुची विया आहिनि। अद जी ठुल बी सेक्शन पुलिस मुबैना मुक़ाबले बाद मुगवी नौजवाननि जी बाज़ियाबी जी दावा करे वरिती आहे। मुगविन जे घर पहुचण ते ख़ानदान जूं रुठल ख़ुशियूं मोटी आयूं आहिनि। मुगविन जे वाक़े मुतलिक़ JTN न्यूज़ अवां खे हर पल आगाह रखियो ऐं मज़लूम नौजवान जी बाज़ियाबी लाइ हर पल सगारो आवाज़ बणिजी आला अख़्तियारनि खे सुतल निंड मां जागायो ऐं JTN न्यूज़ सथ मुतासिर ख़ानदान सां हर वक़्तु साथ में साथ ॾेई बीठो रहियो। जी नाज़रीन, करमपुर मां अवां सां आम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं त 18 ॾींहं पहिरियां करमपुर जे ॻोठ अमल खान जाफ़री मां अगवा थियल नेमतुल्ला जाफ़री ऐं असगर अली जाफ़री बाज़ियाब थी घर पहुची विया आहिनि। जावेद उस्मान बिजाणी, JTN वेब न्यूज़, करमपुर।